खिलंदा होया भाई गुरमुख मानू तो बाबा छड़ींदा कोन पाए कल्याण दास जो भी पलो साईं सेवराम भलो कंदुस बाबा पलो पायो भाई अजो नथ मुआसिरो ओ मुझी झुगी झले मुनसी दास निमान वर्ज करे दाता हालत अथम ही हाने अची करे मुझी ओ तू डई पांध बना जो हे मुझा साईं सेवराम तुझे दर ते कल्याण दास पलो तो पाराए दातार अतार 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 कल्याण दास के बचरे जी बख्शिश कंदा हे मुझा साईं तुझे दर ते 1000 रुपया भेटा धरिया ऐं जोत जे लाइ तेल दिनो आ मुंहिंजा मालिक ऐं तुझे नाले ते गोदरी भी भेटा कई आ हे मुंहिंजा साईं सेवराम कल्याण दास जो भलो करणो कल्याण दास के पुट जो औलाद ॾियणो मुंहिंजा साईं ओ साईं सेवराम साहिब की जय गुरमुख एडो प्रसाद खणी ने भाई भाई कल्याण ये प्रसाद वनी घरवाली के खाराए बाबा साईं सेवराम तुझो भलो कंदो यार कृपाल अज तो तू मुझे मथा एहसान करे छो जो अज दर्शन कराए हाँ कल्याण इनमें एहसान जी केरी गाल है मुसा तू वचन कर त तू हिन दर के कदे भी न छड़ींदे यार कृपाल अज मां तोसा वचन तो क्या मरंदे मरी वेंदो पर हिन दर के कदे भी न छड़ींदे भाई गुरमुख साईं बाबा ही संसार 84 जे चक्कर में वरतो पियो आ प्रभु जो नालो त केखे वणे ई कोन थो को धन जो भुखियो आ त को बचन जो भुखियो आ मुखे त बाबा अजब तो लगे त हिन संसार जो छा थींदो पुट साईं तव्हां त ॼाणी ॼाण हारायो बाबा सब कुछ जानू था तव्हां पंहिंजनि बचड़नि ते रहमत जो हथरो घुमायो मुंहिंजा साईं त जीअं हू घड़ी घड़ीअ में नाम जो सिमरन कनि बाबा ऐं संतनि जी शेवा कनि हा पुट साईं सेवराम सभिनी खे सम्झ ॾींदो जो उन मालिक जी अॻियों ॿाॾाईंदा उहो ई सभिनी जी सणाई करण वारो आहे बाबा तूते मेरा कयो बाबा ए यूसुफ भई तू इते छो आयो आहे बाबा बाबा मां सॼी रात बाॻाए थकिजी पियो आहियां मुंहिंजा बाबा मूंखे निंड कान आई आहे मूंखे ॾाढी चिंता थी पई आहे मुंहिंजा
मुझा बाबा अल्लाह जे वास्ते मुझे बचड़े जी फांसी माफ करायो। अरे बाबा तोखे चयो न तू चिंता न कर बाबा साईं सेऊराम तुझो भलो कंदो परेशान न थी। यूसुफ तोखे चयो न साईं तू चिंता न कर पो तू चिंता छो थो करी। छा कया बाबा आखिर त बचड़ो आ मूंखे ॾाढी चिंता थी पई आहे। अल्लाह साईं ताके वधाईंदो बाबा अल्लाह साईं जी ताते महर थींदी। बाबा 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 ने मां जेल में कौन भजी है मुझे फांसी जी सजा माफ थी वही। जज साहब जी किताब खोलियो तो किताब ते कई दफ़ा माफ़ी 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 लिखे वही उतां जे मीर जाफर मुखे बाबा माफ़ी ॾेई छॾी माफ़ी ॾेई छॾी। वाह साईं मां जहिड़ो नालो तव्हांजो ॿुधो वाकई केॾा था महिरबान आहियो। वाह मुंहिंजा बाबा मुंहिंजा दुश्मन मारे छॾियो मुंहिंजा बाबा
तज खां पोइ हिन दर खां कॾहिं बि मुंहुं न मोड़ींदासीं। हा बाबा मां वाइदो थो कयां अॼु खां पोइ हिन दर खे कॾहिं बि न छॾींदा। वाह मुंहिंजा मालिक, शुक्र थी तव्हांजो मुंहिंजा बाबा, शुक्र। हिन सीन खे ॾिसी करे अजीत कुमार सलामत मल 1000 रुपया ॾिनो साईं, तारियूं। हिन सीन खे ॾिसी करे जीवत मल 500 रुपया ॾिना साईं, तारियूं साईं उन लाइ। साईं हिन सीन खे ॾिसी करे दीपक कुमार कोटण मल खेरपुर वारे 100 रुपया ॾिनो। लक्ष्मण दास भाऊ लक्ष्मण दास रोड़ी वारे 1000 रुपया ॾिनो साईं, उन लाइ तारियूं त वॼायो साईं। हरपाल मल कृष्ण मल 20 रुपया ॾिना साईं, हिन लाइ तारियूं वॼायो साईं। बिल्कुल साधु मल जामन मल लुकमान 500 रुपया ॾिना साईं, तारियूं। हरेश कुमार मिठू मल वाले हिन सीन खे ॾिसी करे 500 रुपया ॾिना। धन्यवाद साईं दोस्त जो। सुनील कुमार सितारा मेडिकल स्टोर, सितारा मेडिसिन हाउस सखर 500 रुपया ॾिना साईं। रवि डोन खेरपुर 250 रुपया ॾिना साईं, धन्यवाद। लाल सेवा मंडल लुकमान लाइ साईं, तारियूं 1000 रुपया साईं, तारियूं छा वॼायो यार, पैसा था मिलनि। डॉक्टर पिनी मल हिन सीन खे ॾिसी करे 100 रुपयो ॾिनो आहे। धन्यवाद साईं दोस्त जो। जय कुमार ठारूमल 200 रुपया पैसा। रवि कुमार यकीन करो बाक़ी जीअं हिकिड़े घर में केसएसटी डीवीडी शॉप जे तरफ़ों साईं हजूराम जे सीन खे ॾिसी करे 100 रुपयो मिलियो आहे। धन्यवाद साईं दोस्त जो। ईश्वर फर्टिलाइजर एजेंसी लुकमान खेरपुर तरफां 500 रुपया। नारायण दास सखीमल 500 रुपया तारियूं साईं लाइ, धन्यवाद। नेभन मल मिठू मल हिन सीन खे ॾिसी करे 200 रुपया ॾिना। धन्यवाद साईं दोस्त जो।
लिस्ट ॾींदा वञो उन खां पोइ अनाउंस कंदासीं छाकाणि त साईं जन इंतज़ार वेठा आहिनि केक कटण लाइ सभिनी खे वेनती आहे जेका संगत वेठी आहे डॉक्टर लकी तरफां 100 रुपयो साईं धन्यवाद साईं ऐं ॿी ॻाल्हि संगत खे वेन जो ॾिसण जो महिरबानी करे जेके साम्हूं माण्हू खे ॾिसण जो जेके वेठा आहिनि 500 रुपया का साईं मुरलीमल भगत 500 रुपया संजय कुमार नंदूमल 100 रुपयो ताड़ियों साईं ताड़ियों ताड़ियों बाबा ताड़ियों बोलो साईं मोहन साहिब की बोलो साईं बाबा की हेलो अब अल्लाह संतन जो हालत खराब थी मेहरबानी करे हेलो इट साइकिल में प्लीज एक मिनट महेश कुमार के वेनती कर दोस्तों सवाई संगत जो अदे पहुंचे नहीं महेश कुमार मिस्टर महेश कुमार सवाई संगत जो ताजे पीर दे गोठ जो महेश कुमार बच्चोमल इते पहुंचे नहीं सही हाँ अदाब दो ध्यान समझो खामोशी हेलो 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 अदा खामोशी थोड़ा असाजे साईं मोहनगिर साहब आवाज़े पीर गोठ दे महेश कुमार बच्चोमल के सवाई संगत जो चीफ मुकर्रर कयो आहे अजरी का महेश कुमार पीर गोठ जो सवाई संगत जो चीफ आहे मैं साहब के वेंती कंदुस साईं मोहनगिर साहब वञण जेके पखर पाराईंदा तव्हां पीर गोठ जे ताड़ियुनि जे गूंज में महेश कुमार के वेंती आहे साईं जी स्टेज ते पहुची वञनि ताड़ी तो बजाओ यार हेड़ा माल करना
पैसा आहे करो ॾिसो त सही पोएं पासे खां ताड़ी वॼा ज़ोर सां वाह वाह लख लख वाधायूं जने वाधायूं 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 सभई का वादम चयो वाधायूं वाह समझो वाधायूं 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 वाधाई वाधाई मूंखे केक कोन मिलियो वाधाई किथां करे मूंखे के खाना हेलो दोस्तों सीनू मैं राजना पे करती हूँ मन चले हटाना ना बेटा ये सोच के मुश्किल पड़ गई है जाने क्या होगा हश्र तेरा मेरे नूरानी चेहरे से ना तेरी नजर हटेगी ना तेरे दिल गुजरेंगे ना तेरी रात कटेगी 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 अपनी तो जैसे तैसे थोड़ी ऐसे या ऐसे अपनी तो जैसे तैसे थोड़ी ऐसे या वैसे बढ़ जाएगी आपका क्या होगा जनाब अली आपका क्या होगा अपने आगे ना पीछे ना कोई ऊपर नीचे रोने वाला ना
संत जो दर्शन करायो। हे भगवान जा प्यारा, असी गुरु गोरखनाथ जी महिमा ॻाए रहिया आहियूं। गुरु गोरखनाथ जिन जा अनेक चेला आहिनि ऐं अनेक माण्हुनि जो उद्धार कयो आहे ऐं हू पूरन संत आहे। हल त तोखे बि उन पूरन संत जो दर्शन कराइनि। सचपच तव्हां त मूंते वॾो उपकार करे रहिया आहियो। मूंखे पाण अहिड़े ई पूरन संत जी तलाश हुई। अलख निरंजन। अलख निरंजन, अलख निरंजन। हे बच्चा, तू केरु आहीं? तुंहिंजो नालो छा आहे? ऐं तुंहिंजे पिता जो नालो छा आहे? असांखे सभु विस्तार सां ॿुधायो। गुरुजी, मुंहिंजो नालो पूरण आहे ऐं मां सियालकोट जे राजा सिलीवाण जो पुटु आहियां। मां ॾाढो दुखी आहियां, तंहिं लाइ जरजंग घुमंदो थो वतां। वधीक तव्हां ॼाणी ॼाण आहियो। सबर कर बच्चा। असां सभु मालूम कयोसीं, वाकई तो त ॾाढा ॾुख ॾिठा आहिनि। तूं मूंखे ॾाढो दुखी थो लॻी। गुरुजी, हाणे मां पाण खे भाग वारो थो सम्झां, छो जो तव्हां जहिड़नि महापुरुषनि संतनि जो दर्शन नसीब थियो अथमि। हाणे मूं ते कृपा कयो, मूंखे पंहिंजो चेलो बणायो। जीअं अव्हां जे चरणनि में रही उन परमात्मा उन्हनि संतनि महात्माउनि जी शेवा ऐं सिमरन करे सघां। फ़क़ीरी अख़्तियार करणु ॾाढो ॾुखियो थी। तूं अञा नंढो ॿारु आहीं। दुनिया जा सभु सुख छॾणु ॾाढा ॾुखिया थी। जेको इंसान काम, क्रोध, लोभ, मोह ऐं अहंकार खे वस करे थो, उहो ई सचो संत सॾाए थो। हिन संसार जा सुख छॾणु ॾाढा कठिन थी। तंहिं करे तूं मोटी वञ बचा। गुरुजी, मूं ते कृपा कयो। मूंखे जोगी बणजण जो पक्को ख़्यालु आहे। हाणे हिन संसार सां काई बि सिक न आहे। गुरुजी, मूं ते उपकार कयो। हिननि जंगलनि पहाड़नि में छा तूं रही सघंदे? छा तोखां इहो बर्दाश्त थींदो? कॾहिं गर्मी ऐं कॾहिं सर्दीअ खे मुंहुं ॾियणो पवंदी।
हे बच्चा तोखे कॾहिं 4-4 ॾींहं रोटी बि न मिलंदी, तोखे पेट खे पटी ॿधणी पवंदी, छा तोखां इहो बर्दाश्त थींदो? तूं जोगी थियण पंहिंजे दिलि मां ख़्याल कढी छॾ ऐं वञी महलनि में सुखी ज़िंदगी गुज़ार। गुरुजी आऊं जो दास आहियां, जॾहिं तव्हांजो दर्शन कयमि त मुंहिंजो मन प्रसन्न थियो। हाणे त बसि इहा ई आरज़ू आहे तव्हांजे चरणनि में रही उन परमात्मा जो सिमरन कयां, उन परमात्मा जो ई सिमरन कयां। मूंते कृपा कयो, मूंते बाज कयो गुरुजी। हाणे तुंहिंजे इम्तिहान जी घड़ी शुरू थी रही आहे, पर कुछ ॻाल्हियूं यादि रख। हे बच्चा कॾहिं कंहिंसां वेर न रखजांइ, हमेशा सच ॻाल्हाइजांइ, कूड़ कॾहिं बि न ॻाल्हाइजांइ, सबके सां निवृत न्याजीअ सां हलजांइ। हर नंढी उमिरि वारी नारीअ खे पंहिंजी भेण ऐं हर वॾी उमिरि वारी नारीअ खे पंहिंजे माता जीअं सम्झजांइ। हमेशा पापनि खां पासो कजांइ, सच जो साथ ॾिजांइ, कूड़ कॾहिं बि न ॻाल्हाइजांइ। हे बच्चा ही रस्तो ॾाढो कठिन थी, मतां को अहिड़ो कमु करी ऐं मूंखे को दाग लॻाई। अलख निरंजन। गुरुजी तव्हां मूंते वॾी कृपा कई आहे, तव्हांजो उपदेश दिलि ऐं जान सां पूरो कंदुसि। अलख निरंजन, अलख निरंजन, हिनखे जोगी वेस पाराया वञनि। आज्ञा गुरुजी। सबसे न्यारी न्यारी हरी हरी, तेरी लीला सबसे न्यारी न्यारी हरी हरी, तेरी लीला सबसे न्यारी न्यारी हरी हरी, तेरी लीला सबसे न्यारी न्यारी। भजमन नारायण नारायण हरि हरि, भजमन नारायण नारायण हरि हरि, जय जय नारायण नारायण हरि हरि, जय जय नारायण नारायण हरि हरि, श्रीमन नारायण नारायण। अलख निरंजन। हे बच्चा पूरण, तूं हाणे शहर वञ ऐं शहर मां भिख्या पिनी अच, पर हिकिड़ी ॻाल्हि यादि रखजांइ, भिख्या पकल हुअणु घुरिजे। जो आज्ञा गुरुजी। कल्याण हो। भिक्षाम देहि, भिक्षाम देहि। आहे को जे कोई न भूखे के रोटी खाराए, आहे को भगवान जो प्यारो। भिक्षाम देहि, भिक्षाम देहि। भिक्षाम देहि, भिक्षाम देहि।
एक तो को शहजादो तो लगे मूं पंहिंजी सॼी ज़िंदगी में अहिड़ो ख़ूबसूरत ऐं हसीन शहजादो कोन ॾिठो आहे। अॼु मूं ग़रीब जा वॾा भाग आहिनि जो मां तुंहिंजे दर ते आया आहियां। भिक्षाम देई हा प्यारा ज़रूरु ॾींदसि। अवां पहिरियों मुंहिंजे महल में हलो। बानीअ महल में पलंग विछायो आहे। अवां हुन ते वेही कुझु थक वञो त अवां लाइ मां कुझु भोजन तयारु करायां ऐं उहो पिणु खाई मुंहिंजो लायो सचायो कयो। हे राणी वरी ये लफ़्ज़ वात मां न कढ। ॾींहुं हुजे या रात असां जोगी जंगलनि पहाड़नि में रहण वारा आहियूं। ए सुणा तुंहिंजी ॾिठी मूं पंहिंजो तन ऐं मन विञायो आहे। तोखां सवाइ मां मरी वेंदसि। मूं ते कार कर। हे देवी एतिरो प्यार उन परमात्मा सां रख त तुंहिंजो भलो थिए। असां सभु कुझु छॾियो आहे सिर्फ़ ऐं सिर्फ़ उन परमात्मा उन प्रभु जो ई नालो सिमरन कंदा आहियूं। पर प्यारा वॾा वॾा ऋषि मुनि पिणु स्त्रियुनि जे वस रहिया आहिनि। श्री कृष्ण भॻवान गोपियुनि सां प्यारु कयो। श्री रामचंद्र सीता लाइ लड़ियो। हिन संसार में बिना जोड़ी जीअण चङो न आहे। सो मुंहिंजी वेनती क़बूल कर ऐं अच मूंसां पलंग ते वेह। हे राणी असां हिन कूड़े संसार जी कूड़ी कमाई छॾे उन परमात्मा उन प्रभु जो नालो वरितो आहे। तूं बि उन वाट ते हल त तुंहिंजो भलो थिए। हाणे जल्द भिख्या दे त वञा देर थियण ते गुरु कावड़ जी न पवे। ए सुणा तुंहिंजी सुहिणी सूरत ॾिसी मूंखे हार सिंगार करण बि विसरी वियो। जेकॾहिं तूं मोटी वेंदे त मां मरी वेंदसि। हाणे ॿिया ख़्याल फिटा कर ऐं अच मूंसां महल में हल। हे राणी मुंहिंजी कूड़ी देह सां केतिरो न प्यार रखियो अथई। एतिरो प्यार उन परमात्मा उन संतन सां रखे हा त तुंहिंजो जीवन सफल थिए हा। हे राणी भिख्या दे त मां वञा। हाँ प्यारा ही वट कीमती हीरा जवाहर भगवान तोखे समझ दींदो। अलग निरंजन अलख निरंजन हे गुरु जी हे कीमती पदार्थ हे पूरण ही तू छा खणी आयो आहीं? हिननि पूरण पदार्थनि जी असांखे कहिड़ी ज़रूरत आहे? मूं तोखे पकल भोजन लाइ चयो हो, हिननि पूरण पत्रनि लाइ न। गुरु जी मूंखे माफ़ कयो, मुते कृपा कयो। मां भुलिजी पियसि। मां हींअर ई थो वञा ही वापसि थो करे अचां। आईंदा गुरुअ जी आज्ञा में रहंदुसि। गुरु जी
मुझे कृपा कयो हूं तोखे चयो हो न जोगी थियण तुंहिंजे वस जे ॻाल्हि खां ॿाहिरि आहे वञ हाणे जो हाणे वापसि वञ भिक्षाम दे भिक्षाम दे हे प्रीतम प्यारा तू भले आई मुखे पक हुई तू जरूरी ने तो जान सके थिया मुझी तुझी जुदाई में हालत खराब थी वई आहे हे राणी